गइल रे धोखा। जिंदगी में केहू बन के आइल हवा के झोंका। मीत मिलन से पहले किस्मत दे गइल रे धोखा, दे गइल रे धोखा। दुख के हजार कांटा, दुख के हजार कांटा रहिया में पड़ गई साथी। গুরুত্বপূর্ণ একটি স্তম্ভ জাকাত নিয়ে বিতর্কিত মন্তব্য করেছে বিএনপির নেত্রী নীলুফার। জাকাতের চেয়ে নাকি চাঁদাবাজি